बारी राजा जी पहिनी के पियरी दियरी बारी राजा जी पहिनी के पियरी दियरी बारी राजा जी ओइली हंस वाली मैया आके उतारी राजा जी ओइली हंस वाली मैया आके उतारी राजा जी उतारी राजा विद्या के दाता इनही से जुड़ल बा हमनी के नाता सूर्य के सरिता होई विद्या के दाता इनही से जुड़ल बा हमनी के नाता अरथी के थाली सजाली राजा जी अरथी के थाली सजाली राजा जी ओइली दुआरा माई दुलरी आके उतारी राजा जी ओइली हंस वाली मैया आके उतारी राजा जी उतारी राजा के गाना इनही के बाटे पूरा दुनिया दीवाना संजू सोहरिया लिखले माई के गाना इनही के बाटे पूरा दुनिया दीवाना अजय के शादी करी तैयारी राजा मंदिर पसंद करी तैयारी राजा जी ओइली हंस वाली मैया आके उतारी राजा जी ओइली हंस वाली मैया आके उतारी राजा जी। प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। सीधे छाती में मारम गोली जे भाषण में ज्यादा बोली सीधे छाती में मारम गोली जे भाषण में ज्यादा बोली देखो हो खोता विदाई उठाव मां सरदा के डोली देखो हो खोता विदाई उठाव मां सरदा के डोली हो मां सरदा के डोली सीधे छाती में मारम गोली जे भाषण में ज्यादा बोली सीधे छाती में मारम गोली जे भाषण में ज्यादा बोली प्रेम से बोलिए वीणा वाली मैया की। सबका से पहले मूर्ति हो ई भाषा न हो चाहे युद्ध करे के होई घमासान हो सबका से पहले मूर्ति होई भाषण हो चाहे युद्ध करे के होई घमासान हो आगे रही डीजे वाला सुना हमनी के ट्रोली आगे रही डीजे वाला
सीधे छाती में मारम गोली जे भाषण में ज्यादा बोली सीधे छाती में मारम गोली जे भाषण में ज्यादा बोली प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। हल्ला होई के तनु भले आ जाई थाना अब की पलटम इतिहास के पाना हल्ला होई के तनु चाहे चल आई थाना अब की पलटम इतिहास के पाना चंद सवर बजरंगी कहता रे बात खोली राकेश संतोष बजरंगी कहता रे बात खोली हाँ कोहे बात खोली सीधे छाती में मारम गोली भाषण में जय बोली सीधे छाती में मारम गोली जय भाषण में ज्यादा बोली। हेलो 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 भाइयों एवं बहनों, सरस्वती पूजा भाषण यात्रा आपका हार्दिक स्वागत करता है जो कि कटहरिया देवपुर परसौनी से होते हुए गोविंदापुर में जाएगी। निवेदन करता है नवयुग सेवा समिति जे भाषण में बोली ओकरे पर बीती डूबे जात बारी मैया हम सवाली डूबे जात बारी मैया हम सवाली टोली सजा के डीजे बजा के जोर से जयकारा लगा के अबीर के चंदन लगा के अबीर के चंदन बसन में गोली चली रे दंदन लगा के अबीर के चंदन बसन में गोली चली रे दंदन। भाइयों एवं बहनों, सरस्वती पूजा भाषण यात्रा आपका हार्दिक स्वागत करता है। रोड आज जाम होई सब खुलेआम होई बाजे दो डीजे कसके भले आज शाम होई टोला घुमा के अबीर लगा के नाच नाच के गर्दा उड़ावसन लगा के अबीर के चंदन लगा के अबीर के चंदन बसन में गोली चली रे दंदन लगा के अबीर के चंदन बसन में गोली चली रे दंदन। निवेदन करता है नवयुग सेवा समिति जे भाषण में बोली ओकरे पर बीती हमरा लेखना पूजा केहू रे कर एही से संजीत सिवाय नामे बापर रौशन अकेला करिए झमेला अबीर से हर की तो हड्डी कारकावसन लगा के अबीर के चंदन लगा के अबीर के चंदन बसन में गोली चली रे दंदन लगा के अबीर के चंदन बसन में गोली चली रे दंदन। प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। सरस्वती माता ने कस कस के बोलो म्यूजिक बाय मंटू मनी। पति में पति पीपल के पति में पति पीपल के पति बोला समैया जय सरस्वती बोला समैया जय सरस्वती बोलो में बोलो आम के बोलो बोलो में बोलो आम के बोलो सरस्वती माता दी कस कस के बोलो सरस्वती माता दी कस कस के बोलो सरस्वती माता दी कस कस के बोलो।
साल भर पाती है माँ विद्या देकर जाती है। ज्ञान के सागर सरस्वती मैया बूंदे बूंद बरसाती है, बूंदे बूंद बरसाती है। साल भर पाती है माँ विद्या देकर जाती है। ज्ञान के सागर सरस्वती मैया बूंदे बूंद बरसाती है। लेके चढ़ाओ कलम और कापी, लेके चढ़ाओ कलम और कापी। नाम तो हर दिहे दुनिया में छापी, नाम तो हर दिहे दुनिया में छापी। हाथ में बीना बीना के तार, हाथ में बीना बीना के तार। बजा दी है मैया हो जाई बेड़ा पार, बजा दी है मैया हो जाई बेड़ा पार, बजा दी है मैया हो जाई बेड़ा पार। प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। म्यूजिक बाय मंटू मनी। माई के कृपा से भइल ज्ञान विज्ञानिया जी। छूलो सब चरनिया माई बनई है जिंदगनिया जी, बनई है जिंदगनिया जी। अभिलाष वीरेंद्र कहे राज राजधानिया जी। छूलो सब चरनिया माई बनई है जिंदगनिया जी। दिया में दिया दिया में पाती, दिया में दिया दिया में पाती। हे होई दुर्गा हे होई सती, हे होई दुर्गा हे होई सती। माइयो के माई होई सरस्वती माई, माइयो के माई होई सरस्वती माई। बना दी है कृपा छू देवा ऊंचाई, बना दी है कृपा छू देवा ऊंचाई, बना दी है कृपा छू देवा ऊंचाई। प्रेम से बोलिए वीणा वाली मैया की। पूजा करे चलई सा फुलवाए सखी। लेके ओढ़हुल के फुलवाए सखी। पूजा करे चलई सा फुलवाए सखी। लेके ओढ़हुल के फुलवाए सखी। पूजल जाई माई के पैया के, पूजल जाई माई के पैया के। गाना बजता जइया के सखी सरस्वती मैया के। गाना बजता जइया के सखी सरस्वती मैया के। प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। चल साजा के सखी पूजा के थाली। माटी के मूर्ति में माई पूजाली। चल साजा के सखी पूजा के थाली। माटी के मूर्ति में माई पूजाली। लागी जाई मन तोहर पढ़ैया पे, लागी जाई मन तोहर पढ़ैया पे। गाना बजता जइया के सखी सरस्वती मैया के। गाना बजता जइया के सखी सरस्वती मैया के। बोलो बोलो हंस
जइया के सखी सरस्वती मैया के। प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। जी हाँ मेरे दोस्तों, हर साल के भांति इस साल भी नवयुवक सरस्वती पूजा का भसान होने जा रहा है। तो जितने भी समिति के सदस्यगण हैं उनसे अनुरोध है कि माता की मूर्ति को संभाल के उतारे। तो प्रेम से बोलिए सरस्वती माता की। साल भर पर आती है, साल भर पर आती है। ए बाबू टेलर बढ़ा, हम लोग को भी भसान करना है। आगे बढ़ा, आगे बढ़ा। रही टेलर से यार हम मूर्ति उतारत था बाही होके लागल होते होते शरारत। रही टेलर से यार हम मूर्ति उतारत था बाही होके लागल होते होते शरारत। दोसर गाँव के लड़का जब कुदल मैदान में, दोसर गाँव के लड़का जब कुदल मैदान में, चला देनी गोली पहले हम ही भसान में। बाकी कैसे लागे दी अपना यानी बानी में। बोला बोला हंसवानी की। भइल रहे नदिये में फाथा के मार, कम नहीं यार 3 घंटा लगातार। भइल रहे नदिये में फाथा के मार, कम नहीं यार 3 घंटा लगातार। ना गइली पुलिस मामला शांत कर भान में, ना गइली पुलिस मामला शांत कर भान में। चला देनी गोली पहले हम ही भसान में। बाकी कैसे लागे दी अपना यानी बानी में। प्रेम से बोलिए वीणा वाली मैया की। इतना भइला के बाद कैनी भसान, मचल तबाही सबे भइल परेशान। इतना भइला के बाद कैनी भसान, मचल तबाही सबे भइल परेशान। अजय चौन दे सवार हरदम रहेले गुमान में, सुगम सुबास हरदम रहेले गुमान में। चला देनी गोली पहले हम ही भसान में। बाकी कैसे लागे दी अपना यानी बानी में। प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। Music by Sugam Raja. हो गई पास हम देनी परीक्षा, सपना साकार भइल पुर गइल इच्छा। ए माई हो गई पास हम देनी परीक्षा, सपना साकार भइल पुर गइल इच्छा। एही बहाली में टीचर हो गइनी, एही बहाली में टीचर हो गइनी। पर लगा दिलू नैया हम करी पूजैया, एहु सरस्वती मैया हम करी पूजैया, एहु सरस्वती मैया। प्रेम से बोलिए वीणा वाली मैया की। हम करी पूजैया, एहु सरस्वती मैया। करत रहब माई तोहर गुणगान हो, तोहर
तोहर गुणगान हो तोहर दया से गौआ नगर में भइल मोर पहचान हो पहिला कमाई से मूर्ति लियाइनी पहिला कमाई से मूर्ति लियाइनी फल के संग मिठैया हम करी पूजैया एहो सरस्वती मैया हम करी पूजैया एहो सरस्वती मैया हम करी पूजैया एहो सरस्वती मैया कॉपी कलम तोहर हवे संगतिया बतिया जाने जहान हो अलबेला सुख भी सिरवा नवावे महिमा पावे महान हो हे माई कॉपी कलम तोहर हवे संगतिया बतिया जाने जहान हो सुगम राजा भी सिरवा नवावे महिमा पावे महान हो राइटर राकेश पताया बरसैलू राइटर राकेश पताया बरसैलू करेल गीतिया लिखैया हम करी पूजैया एहो सरस्वती मैया ए माई हम करी पूजैया एहो सरस्वती मैया प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। विद्या के दाता हई सरस्वती माता हई सारा विद्यार्थी ला इहे विधाता हई विद्या के दाता हई सरस्वती माता हई सारा विद्यार्थी ला इहे विधाता हई कोचिंग स्कूल और सब के दुआ कोचिंग स्कूल और सब के दुआ के हंस के सवार अइले मैया हमार के हंस
कके हंस के सवार ओइली मैया हमार कके हंस के सवार ओइली मैया हमार प्रेम से बोलिए सरस्वती मैया की Music by Sugam Raja. हो गईनी पास हम देनी परीक्षा सपना साकार भइल पुर गइल इच्छा ए माई हो गईनी पास हम देनी परीक्षा सपना साकार भइल पुर गइल इच्छा एही बहाली में टीचर हो गईनी एही बहाली में टीचर हो गईनी पर लगा देलू नैया हम करी पूजैया एहो सरस्वती मैया हम करी पूजैया एहो सरस्वती मैया प्रेम से बोलिए वीणा वाली मैया की हम करी पूजैया एहो सरस्वती मैया करत रहब माई तोहर गुणगान हो तोहर दया से गौआ नगर में भइल मोर पहचान हो ए माई करत रहब माई तोहर गुणगान हो तोहर दया से गौआ नगर में भइल मोर पहचान हो पहिला कमाई से मूर्ति लियाइनी पहिला कमाई से मूर्ति लियाइनी फल के संग मिठैया हम करी पूजैया एहो सरस्वती मैया हम करी पूजैया एहो सरस्वती मैया हवे संगतिया बतिया जाने जहान हो अलबेला सुख भी सिरवा नवावे महिमा पावे महान हो हे माई कपी कलम तोहर हवे संगतिया बतिया जाने जहान हो सुगम राजा भी सिरवा नवावे महिमा पावे महान हो राइटर के से पताया बरसैलू राइटर के से पताया बरसैलू करेले गीतिया लिखैया हम करी पूजैया एहो सरस्वती मैया ए माई हम करी पूजैया एहो सरस्वती मैया से बोलिए सरस्वती मैया की Music by Sugam Raja. चमा चमा चमकेला माथे मुकुटवा ठीक लागेला ए माई चमा चमा चमकेला माथे मुकुटवा ठीक लागेला माई हंसे के कोइल सवारी ए माई हंसे के कोइल सवारी बड़ा नीक लागेला माई हंसे के कोइल सवारी बड़ा नीक लागेला
के सरिता हऊ विद्या के दाता तोहर से जुड़ल माई हमनी के नाता ए माई सूर्य के सरिता हऊ विद्या के दाता तोहर से जुड़ल माई हमनी के नाता माथे के बिंदिया पाँव के पायल बड़ा पीक लागेला माथे के बिंदिया पाँव के पायल बड़ा पीक लागेला माई हंस के कोइल सवारी माई हंस के कोइल सवारी बड़ा नीक लागेला माई हंस के कोइल सवारी बड़ा नीक लागेला बोला बोला हंसवानी की हिंदुआ मुस्लिम के घर पूजालू बोलेला बगड़ा जब मुस्कालू ए माई हिंदुआ मुस्लिम के घर पूजालू बोलेला बगड़ा जब मुस्कालू अजय के सारी गावे भजनिया ठीक लागेला अजय के सारी गावे भजनिया ठीक लागेला माई हंस के कोइल सवारी माई हंस के कोइल सवारी बड़ा नीक लागेला माई हंस के कोइल सवारी बड़ा नीक लागेला प्रेम से बोलिए सरस्वती मैया की Music by Mohan Yadav. माई सरस्वती के महिमा महान उनके से चलेला दुनिया जहान मैया सरस्वती के महिमा महान उनके से चलेला दुनिया जहान अन्न पर विज्ञानी हो खेला अन्न पर विज्ञानी हो खेला जे भी लगावे माई पे ध्यान माई सरस्वती के महिमा महान उनके से चलेला दुनिया जहान मैया सरस्वती के महिमा महान उनके से चलेला दुनिया जहान बिना बाली के कृपा से बनेला सभे काम हो जेकरा ऊपर बा महिमा ओकर जग में बड़ा बनाम हो बिना बाली के कृपा से बनेला सभे काम हो जेकरा ऊपर बा महिमा ओकर जग में बड़ा बनाम हो सबके माई सुनली बयान एक लेखा मिले सबके मन मैया सरस्वती के महिमा महान उनके से चलेला दुनिया जहान मैया सरस्वती के महिमा महान उनके से चलेला दुनिया जहान प्रेम से बोलिए सरस्वती मैया की सातों सुर के दाता हई सरस्वती माता हो हमर के विद्या दिए मैया हमें न कुछ आता हो सातों सुर के दाता हई सरस्वती माता हो हमर के विद्या दिए मैया हमें न कुछ आता हो अजय चंद से चढ़ा बेला पान धीरज के
से चलेला दुनिया जहान हो माई सरस्वती के महिमा महान उनके से चलेला दुनिया जहान जहो प्रेम से बोलिए सरस्वती मैया की तनी दया कद दयालु तू हऊ माई एही आसरा में तोहर भजनिया गाई ए माई तनी दया कद दयालु तू हऊ माई एही आसरा में तोहर भजनिया गाई सुनी लो पुकार झोली बाट खाली हो सुनी लो पुकार झोली बाट खाली हो माई जल्दी आजा कंठे हमारा आके समाजा माई बीड़ा वाली हो आजा माई जल्दी आजा कंठे हमारा आके समाजा माई बीड़ा वाली हो Music by Sugam Raja. बोला बोला हंसवानी की ना जानी सूर्य माई ना जानी ताल हो बानी अज्ञानी बाकी होई तोहर लाल हो तुही कालिदास सेवका के छोड़िया देलू ओकर तर गइल जिंदगी जे पर नजरिया देलू करी जय कार हम बाजा के ताली हो करी जय कार हम बाजा के ताली हो आजा माई जल्दी आजा कंठे हमारा आके समाजा माई बीड़ा वाली हो आजा माई जल्दी आजा कंठे हमारा आके समाजा माई बीड़ा वाली हो प्रेम से बोलिए वीणा वाली मैया की खोल देबू भगिया पक्का बाटे विश्वास हो चरण आदित संगे पूजले सुबास हो शोभे हंस के सवारी ये मतारी तोहरा हो सब दर्शन करे आइल बादुआरी तोहरा हो नकिया में नथिया काने शोभे बाली हो नकिया में नथिया काने शोभे बाली हो आजा माई जल्दी आजा कंठे हमारा आके समाजा माई बीड़ा वाली हो आजा माई जल्दी आजा कंठे हमारा आके समाजा माई बीड़ा वाली हो बोला बोला हंसवानी की प्रेम से बोलिए सरस्वती मैया की माई की कृपा से पास हम हो गईनी शारदे मैया के मूर्ति हम धैनी माई की कृपा से पास हम हो गईनी शारदे मैया के मूर्ति हम धैनी सुन रे याद हमारा बतिया के महन रे सुन रे याद हमारा बतिया के महन रे गाड़ी लिया डीजे टेलर पवन रे मलवा के घर माहे होई भसन रे गाड़ी लिया डीजे टेलर पवन रे मलवा के घर माहे होई भसन रे
केहू नाचो केहू करो न झगड़ा खाली भसन भर बनल रह बगड़ा चार चार गोला मंडा बन्हाइल बाटे हो अरे एही से माहौल गबड़ाइल बाटे हो पुलिस नया बेचारू ओड रखस ध्यान रे पुलिस नया बेचारू ओड रखस ध्यान रे गाड़ी लिया डीजे टेलर पवन रे मालवा के घर माहे होई भसान रे गाड़ी लिया डीजे टेलर पवन रे मालवा के घर माहे होई भसान रे माथी पर जाके लगाओ अबीर हो बट पर शादी केहू जाए न फिर हो बिना बहाली मैया के जय जय बोल हो आगे पीछे नहीं सबे एक लय बोल हो सियुअल बेला के बात के लॉस नहीं आन रे सियुअल बेला के बात के लॉस नहीं आन रे गाड़ी लिया डीजे टेलर पवन रे मालवा के घर माहे होई भसान रे गाड़ी लिया डीजे टेलर पवन रे मालवा के घर माहे होई भसान रे प्रेम से बोलिए सरस्वती मैया की बोलो बोलो हंसवानी की म्यूजिक बाय मंटू मणि। जानू जाए के बाजार बड़ी देर होता ढेर किने के सामान बा अबेर होता सुनो तनी जानू जाए के बाजार बड़ी देर होता ढेर किने के सामान बा अबेर होता सगरी बाजार के दुकानिया में जानू बड़ी भी होला ओजा पूजेला तू तैयारी तो हो जा सरस्वती मैया के दर्शन लखो जा पूजेला तू तैयारी तो हो जा सरस्वती मैया के दर्शन लखो जा ऐसन बात बा प्रेम से बोलिए वीणा वाली मैया की बुझो हमर मजबूरी हो बाटे बजरिया दूरी हो करो न टेंशन हमर जानू कहिल जवन बतिया लमानू एहो बुझो हमर मजबूरी हो बाटे बजरिया दूरी हो करो न टेंशन हमर जानू कहिल जवन बतिया लमानू हम तोहरा से कितना कही इहे कहेला तू रोजा पूजेला तू तैयारी तो हो जा सरस्वती मैया के दर्शन खो जा पूजेला तू तैयारी तो हो जा सरस्वती मैया के दर्शन खो जा बीतता अब समय हो करता रखली तय हो बीड़ा वाली से डर न लागे अच्छा। खड़ा तू बाड़ी ने आगे
अब समय हो करता रखली तय हो बीड़ावली से डर न लागे खड़ा तू बारू इनके आगे आरे के राजा देता रहम के बड़का भारी टेंशन बोझा पूजेला तू तैयारी तो हो जा सरस्वती मैया के दर्शन लखो जा पूजेला तू तैयारी तो हो जा सरस्वती मैया के दर्शन लखो जा। ठीक बा हो। हेलो हेलो भैया थोड़ा आवाज दीजिए। हाँ, नवयुवक सरस्वती पूजा समिति आप सभी को हार्दिक अभिनंदन करती है और करती ही रहेगी। तो आप सब शांतिपूर्वक भसान को होने दो, नहीं तो हर साल के भांति इस साल फाटा का व्यवस्था टॉन्च किया गया हुआ है। सम्मान दो आप लोग। कोई सरस्वती मैया के पूजा हरे जब बोली भूजाइया सब पूजा रे नामन बा सीधा चल बा। कोई सरस्वती मैया के पूजा हरे जब बोली भूजाइया सब पूजा रे सुन ले होने एको कहावत हरलो परई हुरेला हमरे गांव के लइका हो जे बोले लाओ के थुरेला। अरे हमरे गांव के लइका हो जे बोले लाओ के थुरेला। मांजा मांजा हेलो भैया थोड़ा बंद कीजिए। ओए लाल पट्टी वाले भाई को देखिए वहां पर नजर गड़ा के देखिए कहां ताक रहा है, उसको जरा समझा लीजिए। नहीं तो पिस्टल लेके घूमते हैं पूरे दिन भर हम खुद। ओए ओए ट्रैक्टर वाले भाई साइड में लेके चलिए इधर साइड में आइए। नाच कौन बोली होखे कौनो टोली ज्यादा बोली उहे आज खाई गोली हमारी से मार कर रंगदार के हो। नाच कौन बोली होखे कौनो टोली ज्यादा बोली उहे आज खाई गोली। अरे करे लगे रंगदारियों के सब कोई मिल के दूरेला हमरे गांव के लइका हो जे बोले लाओ के दूरेला। अरे हमरे गांव के लइका हो जे बोले लाओ के दूरेला। ए ट्रैक्टर पर देखिए कोई नहीं चढ़ेगा, पहले बता देते हैं नहीं तो हमसे पूरा कोई नहीं होगा। ए ऑपरेटर भाई जनरेटर देखिए उधर खुल गया है, जाके पानी रास्ता ले आइए। ए गोदरा रे राइट देख रही फिर पगला ले दादा हंसवानी की आजू डीजे बाजी सब साथे नाची जे बोली तो गरबो कर तो उना बाजी समाचार समाचार। आज डीजे बाजी सब साथे नाची जे बोली तो गरबो कर सुना आज न बाजी। सुनाया सोनू ससुरा जवाला मार देखो कौन आज घुरेला हमरे गांव के लइका हो जे बोले लाओ के दूरेला। अरे हमरे गांव के लइका हो जे बोले लाओ के दूरेला। प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। बोला बोला हंसवानी की। 2023 में आइल पावन समैया सरस्वती माई संग आइली भारत मैया। 2023 में आइल पावन समैया सरस्वती माई संग आइली भारत मैया। 26 जनवरी के बशुभ मुहूर्त 26 जनवरी के बशुभ मुहूर्त विद्या दिख माई प्यासी बुझा जई है। दोनों देवी के दिन पूजा जई है, दोनों देवी के दिन पूजा जई है। प्रेम से बोलिए वीणा वाली मैया की। स्टूडेंट काला
कार सबके भागयो सुजागल दुनु मयरिया के माया बलागल। हाँ सरदे भवानी भारत माँ के आशीर्वाद हो एक बेर में चढ़ी दोनों माई के पारसाद हो। तिरंगा भी फहरी हीरा मोती भी झरी तिरंगा भी फहरी हीरा मोती भी झरी खाली आरती के पंडित जी सजा जई है दोनों देवी के दिन पूजा जई है दोनों देवी के दिन पूजा जई है। बोला बोला हंसवानी की। ज्ञानी की ज्ञाता से जुड़े खातिर नाता इनके सरनिया में सभी समाता। चंचल जनदी सबरी अजय बिहारी सारा उमर इनकर कली बलिहारी। अल बिलाय शुक्ल गई है अमृत के भोग अल बिलाय शुक्ल गई है अमृत के भोग पाठ के बेटी हजम भी आ जई है दोनों देवी के दिन पूजा जई है दोनों देवी के दिन पूजा जई है।